पगला दिले बा एकदम मर्दे कहीं एगो बोलले बानी रहू ला के हमरा के पगला के रख ले बा। घर देखी बाहर देखी कि का गाय गरु देखी कि का करी खेत देखी कि बाजार देखी हमरा तो समझे में नहीं के आवा। एगो हाउ जाता नहीं तो बुझाता कि मुआ दिए हमरा के हैं दादा हो दादा केने केने का करी ल ल मुफा मत देबो ना करो बता देनी पहिले। चलो ना चले खो हैं देखी वो ससुर कहाँ बाणे तो उनको के देखल जरूरी बाटे कि बाणे कहाँ पगला तो दिल ही बाणे। अरे बहिया में पसी के सहिया मारे ले अरे कतना बड़ी ब्यास बनल चाहता कि साला बधारी तो बधारी घर के तो घर से पैखाना में ससुर रियाज करत रहता ना गरु खइलस कि का कइलस कुछ कर समझ में नहीं आवत कि का करता एकरा तो दम पगला गई ये घर से हमरा बहरी भागे के पड़ी। अरे मार ई तो दिमाग हमार खराब को देले बारन और घरी मार भनर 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 कइले रहतन हमार हगलो दूरम कइले रहतन मार दादा इनका डरे हम जान जे कि बधारी में रियाज करतनी रजाई में रियाज करतनी इनका डरे हम लैट्रिन में रियाज करतनी तो वही मार भनर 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 कइले बारो का जाने का करबा तू देखियो एक दिन हिट होके देखाई हिट होके छाती ठोक के कहतनी। अरे बाप रे बाप रे बाप अरे लाइटिंग अभी तक ले ना लगली दादा हमारा रियाज करे के समय जाता को बोझत हुई हो बाप रे बाप रे लेट मत होके खा अब का ताकतारू पगलैले बोलू का तू हमरो के खइबू कि ना ठंडा पाला में अपने जान जाता जब देखा जब हरियरियो जो होत रहतनी। अरे भाई तारा लाइटिंग में गाना की गावता हो। अरे उहे हमर ससुर नहीं खान कौन ससुर? अरे भैया हमर पगला दी दे एकदम ब्यास हो के चक्कर मेरे बबुआ हमार त माथा एकदम आज तो देखा कल के हो मैं अरे का हम देखी हम जानत नहीं कोई ससुर हम गनिया पनिया लेवे नु देखनी वही में रियाज चालू कइले बड़ ओकरा के सोटा त मन त करत मार के कोई फाड़ दियो गोली डाल के मर देगा आज में हां मर दे घर में रजाई में लैट्रिन में का करत कौन ब्यास के सुर ओकरा पर सर समझ में नहीं के आवत घर देखो बाहर देखो दुआर देखो खेत देखो हैं करे ना होई अब का जाने करे एबार मार दो आवे न तनी बहरी ओकरा के निकल त मार के ओकर करे फाड़ दे तनी ना कपाल पारो तनी एकदम मिजाज हमरा काम साथ देले तो का हो हां हो दर्द दिल के बढ़ा के कोई दर्द दिल के बढ़ा के कोई तोरा देही के दर्द पर हम ना बढ़ा दे नहीं तो कह दे निकल बहरी निकल का कहले बड़े रे बहरी निकल बहरी निकल जल्दी ते है ना बहरी निकल ये मारदा है बहरी है ना बहरी मामा रियाज कोई मारदा को दो मामा के नु तोर रियाज वा देले बानी ठीक हमारा के तू तोर रियाज कोई का हम टोला माला के आदमी आके कहता के तारा पैखाना में कैसा ना तो कहनी के हमरा यहाँ ब्यास पैदा भइल बड़े ब्यास बुझाइल नु त का कइले बड़े घर के काम करबे कितना रे रियाज ना करियो हम अरे भैया बता अरे भैया रोज ये लग रहा था मन में कितना मन में कितना रियाज ना करी अच्छा ये बताओ लोग भैया तो हम लोग बताओ लोग कि ई कहत रहन बार बार कहत रहन कि स्टार बनबे अच्छा ई तो हम लोग के बता दो लोग कि खेसरिया भैंस चरा के आ लिट्टी बेच के स्टार हो सकता तो हम लाइटिंग में रियाज करके काहे नहीं के स्टार बन सको आज के बाद हम तोरा घर में ना रहम तो हम जा तो नहीं हमरा के रियाज करते बेइज्जती कइले बारे रे हम जात नहीं हम शेयर करी। नमस्कार सलाम भैया ई हमनी के चैनल राहुल रिजवान रउरा सभे एकरा पर आशीर्वाद दीही हमनी के आगे बढ़ाई अगर आशीर्वाद दे तो हमनी के खूब बढ़िया वीडियो एकरा पर डालत रह जा कहे के मतलब है कि अभी नया नया हमनी के बन जा बाबा परमेश्वर नाथ के धरती से हमनी के वीडियो बनाने चालू कइले बनी जा और रउरा सभे एकरा के आशीर्वाद दीही आगे मुहे बढ़ाई अपन छोट बेटा छोट भाई समझ के रउरा सभे एकदम दिल से आशीर्वाद दी हमनी आगे बढ़ाई खूब शेयर करी आ सब्सक्राइब करी भैया और बेल आइकन दबाई ना भूलम। धन्यवाद प्रणाम।